तो तन्ने छम्मा बना दूं? और ना, मैं इतना मत बना दियो ना। या ले, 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 बाबा की चुंदड़ी ले ले। नकली छम्मा बना दो। ले, ले भाई, बजा के लो, छोटा सा। हाँ तो खंडेराव परी। कहिए मुसाफिर। या चुन्नी ढंग में ओढ़ ले। मैं जे कहीं ओढ़ू, अपनो काम करा तू। मुझे जानती है? मैं तन्ने क्यों जानूंगी? तू कड़ा का कोई, कौन है तू भाई? भाई? और? बात सुन। मैं तेरे से शादी करने आया हूँ। हैं? मेरा दिल तेरे ऊपर आ गया है। शादी करना है? आए इतना 5 मिनट ना, आता ही ले लेना सी तू। मैं तन्ने जानती नहीं, पिछाणती नहीं, मैं नहीं करया करती ब्याह। तू जान ले, पहचान ले। बता। इस नगरी का नाम बता। तामोल। तामोल का राजा? श्याम धाम। श्याम धाम की लड़की? रतन कौर। रतन कौर का बटेऊ? को जीत जात है हमने तो। वीर विक्रमाजीत। अच्छा। वो मैं हूँ। वो है? हाँ। फिर तेरा तो रतन कौर गैल ब्याह होगा, मेरे धोरे टिंडे लेण आया तू। हम राजा आदमी, हम चाहे 100 ब्याह कर ले, म्हारी तो चाले है। मैं नहीं करया करती। करना होगा। ना करूं। करना होगा, खांडेराव परी, शादी करनी होगी। ना करूं तो क्या कर लेगो? ना करेगी तो तेरा जण बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जण बच्चो तो किमे होयो ना छावी, के पिलवागो? तेरी माँ, बापू, बेबे, भाई, सबने मरवा दूंगा। सबने मरवा देगा? हाँ। तो महाराज, मैं ऐसे ही किसी मूर्ख आदमी से विवाह नहीं कर सकती। मैं मूर्ख नहीं हूँ। ज्ञानी है? मैं ज्ञानी हूँ। तो ज्ञान की परीक्षा देनी पड़ेगी। कैसे लेगी परीक्षा? अयां ही लूंगी जै लिया करी। पहले सवाल पूछूंगी और उनके जवाब देने पड़ेंगे। तो ठीक है, सवाल कर। और भाइयों, मैं जवाब दूंगा। देखे, मूरख ते मूरख लड़े, तुरत लड़ाई हो, और ज्ञानी ते ज्ञान भिड़े तो ज्ञान सवाई हो। अब मैं समझ जाऊंगा कि आप कितने सुनने वाले हो। सवाल अच्छे लगे तो ताली बजा देना, बिचौलिया बन के ब्याह करूंगा आज खांडेराव परी ते। लो भाई लो, आओ। ओए रे पीठ फेर के भाज गए। खड़े रहो। अरे माणस आए जो। अरे फिर क्या होया? अरे बोलिए रे मुसाफिर मेरे धर्म सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर मेरे धर्म सिड़क हो। ओ पीठ फेर के भाज गए, अरे माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर मेरे धर्म सिड़क हो। के पीठ फेर के भागे। अरे माणस आए जो। बोलिए मुसाफिर। मेरे तन में सिड़क हो। क्यूकर होगी सिड़क? सवालां ही जवाब दे। सवाल कर, सुनना सरदारो, सवाल सुनना। हाँ। अरे कौन देवता तपे रोजाना, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन शाम ने सबके घर जावे, हाँ, हाँ। होया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? अरे कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? अरे कौन पखेरू बिना पंख का, कौन से बिन काल बता दे? कौन सरोवर बिना नीर का, कौन पेड़ बिन डाल बता दे? मैं उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। मैं उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सवाल बता दे। एक बार बोल के बता दे, सबकी समझ में आ जाएगा। कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? हाँ। कौन शाम ने सबके घर आवे, होया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? भाई सूर्य देवता, सूर्य देवता तपे रोजाना, ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ को सबके घर आवे, हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण जिसका पंख नहीं लेकिन उड़ै है? ये जीव आत्मा। वो कैसे? लोग कहते कि फलाणा बूढ़ा बैठा था, बैठा बैठा मर गया, इसका प्राण पखेरू उड़ गया। बिना पंख के। भाई, जीव पखेरू बिना पंख का, नींद है बिन काल बता दो। आँख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दो। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं तो पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। सवाल तो बता जाओ भाईला, न्यू बता। ओए कौन जगत में, अरे कौन जगत में एक है, ओए कौन जगत में एक है, अरे कौन जगत में दो? तो सुन ले। हाँ। भाई राम जगत में एक है, यो राम जगत में एक है, अरे चांद अर सूरज दो। अरे बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। ए, जू, जू, जू। रू, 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 रू। ए, ला, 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 ला। ला, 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 ला। ए, ला, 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 ला। ला, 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 ला। ला, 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 ला। बस सरदारों, गाने वालों में फर्क होता है तान और बेतान का, सुर और ताल का, तान और बेतान का। लेकिन सुनने वालों में भी फर्क है ज्ञान और बेज्ञान का। सवाल के जवाब ठीक दिए, ताली बजा के बताओ फिर। इसका मतलब बेटा, इको कम करो। तू तो ऑपरेटर, मैं कैसे सिखाऊंगा? ट्रेबल खोलो, हर किसी को गाते वक्त खोलना, वॉल्यूम का अप उठाओ, है ना? कितना बढ़िया टोपा तेरा, देखिए। हाँ। बहुत बढ़िया। राम जगत में एक, हाँ। चांद सूरज दो। दो। इब बोल के तेरे सिलक हो? थोड़ी थोड़ी। थोड़ी कोन्या, आधी होली। आधी क्यों होली? आधे सवाल हो गए। हाँ, ये तो सवाल थे। मेरी 50% बहू बन गई। अभी 5% मान दादा। क्या मतलब? ये तो सवाल थे, अभी मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी। अच्छा। हाँ। लेकिन 500 मध्य पर बैठना पड़ेगा पूरा, दो तीन रागनी। भाई मेरे बड़े अच्छे मित्र हैं, मान सम्मान करें, एक बार जोरदार ताली बजाना। और मैं होके जाऊंगा घर, चाय पी के जाऊंगा जरूर। 2100 रुपए भाई की तरफ से, राजेश रावत जी की तरफ से अपने श्याम मित्र मंडल को देते हैं। बोलो लखदातार की जय हो। Thank you भाई जी। मैंने आधे सवाल के जवाब दे दिए। ये तो सवाल थे। हाँ। अभी मेरी शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी, उनके तौर तरीके पे। मान ल्यूं शर्त भी? सुन तो ले पहले, मान ल्यूं पहले, मानेगा? हाँ, कितनी है? 16। के मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै। हाँ। 16 शर्त पुगाणी होंगी, हांसी गेल नहीं सै। बड़ी बात है। भाई खांडेराव परी, तू आठ घणी लगावै, 16-16 के शर्त हुआ करै, फेरे भी सात हो। हाँ। अच्छा चल बता, तेरी 16 शर्त कौन कौन सी सै? तन्नै मेन मेन बता दूं, उन्नै सुन के घबरा जाएगा तू। बता, ना घबराऊं। ना घबरावे। बोल, के शर्त है? कदे तेरा खाणा खूणा नहीं बणाऊं। मतलब मैं बनाऊंगा? कोई बणाओ, मेरे लिए चाहिए, थारा सारो कुणबो बणाओ, मैं नहीं बणाऊंगी। कोई बात ना, मेरे एक दूसरी रानी रतन कौर है। उसका ना बनवा लूंगा। हाँ, तो कदे तेरे लत्ते कपड़े भी नहीं धोऊं, फास्ट फास्ट बता दूं। हाँ। कदे तेरे लत्ते नहीं धोऊं, कदे तेरा खाणा नहीं बणाऊं, कदे तेरी मतलब सेज नहीं बिछाऊं। हाँ। और तो उन्नै छोड़, मेन सुन ले। मेन शर्त। मेन शर्त। हाँ। दिन में रहूंगी, रात ने ना रहूं। ए! मतलब शादी करने के बाद दिन में रहेगी मेरे घर? हाँ। रात को नहीं जे? ना। रात को कहाँ जाएगी? किते जाओ। मैं चलूंगा तेरे साथ। तू साथ नहीं जा सकता महाराज। क्यों? एकली जाऊंगी। तन्नै देख के तो डर जाएंगे, न्यू कि यो कौन आ गया घुंघराले बाल आला। ये शर्त है खांडेराव परी की। हाँ। दिन में रहेगी, रात को नहीं रहे। ना। कोई बात ना, मंजूर है, देखी जाएगी। यो भी मंजूर है? मंजूर है। फिर एक और सुन ले। बता। कदे तू मेरे तै बोल्या, हाँ, हाँ। तो तू मेरा गुलाम, मैं तेरे तै बोली, मैं तेरी गुलाम। बोलना चालना नहीं है। हैं? हाँ। मतलब बोलेंगे भी नहीं? ना। फिर तो नू समझ ले, पाडे के लिए ब्याह कर लिया यार। अरे धणी बीर है, सुख दुख की बात करेंगे, मैं तेरे सुख दुख की लूंगा, तू मेरे सुख दुख की लेना। मैं ना दूं तन्ने सुख दुख की। ये तो ब्याह ना करने के बहाने हैं तेरे। यही शर्त अगर तू मानता हो तो ठीक है, नहीं कोई बात नहीं। मान ली। यो भी मान ली। मंजूर है। तो फिर मौसा, ब्याह करके के करागो तू? तेरी अकड़ काटूंगा। तो थोड़े से सवाल और बच गए। बता, के रह गया आज? सुन ले। अरे किसने मांग्या, अरे किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप? किस तरियां की या नगरी अच्छी, किस तरियां का आच्छा भूप? कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप? हाय, कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप? किसने मांगे रोज बरसणा? किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप? किस तरियां की नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप? हाँ। कौण चाहवे अक रात चांदणी, लेकिन कौण चाहवे छुपाणा रूप? भाई माली, सैनी साहब, भाई माली मांगे रोज बरसणा, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा पालक अच्छा भूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। ये साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। अरे कौण करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार? कौण ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार? तेरा म्हारा ब्याह हो जा, जै राजी हो जा यो करतार। अरे तेरा मेरा ब्याह हो जा, जै राजी हो जा यो करतार। दानी करते दान सभा में, धन का भर्या रहे भंडार। वेश्या ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे है मार। लख्मीचंद के ब्याह हो जा तो राजी हो जा सब नर नार। श्री लख्मीचंद के ब्याह हो जा तो राजी हो जा सब नर नार। ओए कौण जगत में जागता, ओए कौण जगत में जागता, और कौण रह्या पड़ सो। आज पाप जगत में जाग रहा, भाई पाप जगत में जाग